ये बाबू, सुनत हस गा? या, का होगे भौजी? का होगे कहाथस दई? तोर भैया ला देखेस का जी? भैया ला? हाँ। भैया ला तो नहीं देखे हंव वो। का ये आदमी ह, का बुता करथे, का काम बुता, रात दिन गांव के काम में लगे रहिथे, घर दुआर के एक कनी चिंता नहीं हे। का होगे वो? का होगे कि कहाथस? तेहा जानथस बाबू, नहीं, टूरा के शादी ला बचपन में तय करे रहिस हे बड़े के ला। हाँ, हाँ। अलवा जलवा जयमाला शादी करहूं कइसे कि ओकर ससुर, हाँ। हाँ, त अलवा जलवा 3 दिन में शादी ला मढ़ा हे। लइका के पता नहीं हे, छोटे टूरा आहे तब ले हॉस्टल ले गली गली छुछुआवत हे, ना ओकर ददा के पता, ना ओकर लइका मन के, एक झन मरत रहूंगा घर में मैं, हाँ। अच्छा, वो महोत्सव होथे ना, ते दहन गे होही। ओकर बिना महोत्सव नहीं होतिस। या, वो तो सब एकर चाल चलवंता के, घर में ओकर पाँव टिकत नहीं हे, अजान दे कहाथंव। ले वो, अही। आ तो सोहत लील दूंगा। ऐसे? चल गा, मैं जब से गांव के सियान बने हंव, तब से मोर बाई अतका चिड़ चिड़ करत हे। घर में जाबे तो अतका करथे, ठाड़ लील दूहूं कथे। देखत रहो, जाहूं तहां कइसे करही तेला। ये मनोज के माँ। अई आगे सो। हाँ। मनोज के बाबू। का मनोज के माँ? बिहनिया कन के निकले रहे, हाँ। हाँ। इधर तो बेरा होइस हे। चल, गली गली सुतों तो क्या करता दिया? उतनी पर नहीं तो घर में मार। अक्को ठा भाषा समझ नहीं आइस। अतेक पन गुस्सा, अतेक पन चिड़चिड़ापन में आवाज समझ नहीं आय। काला तोला समझ का होगे? काबर चिल्लाथस त का होगे? तोला घर दुआर के चिंता हवे नहीं वो? अरे घर दुआर के चिंता हे, गांव के सियान बनत हे, गांव के घलो चिंता हे मोला। अरे पहले गांव के नियाव करहूं तब घर के, अभी गांव के नियाव करके आय हंव। रात हो। हाँ। नहीं, टूरा के बर बिहा ला मढ़ा दे हस। हाँ। अब कहीं तुमन तैयारी करत नहीं हो, ना लइका के पता नहीं हे, कब आही, कइसे होही, त बर बिहा ला करबे, त मोला बता के देख। अरे, कहीं तैयारी नहीं करे। मनोज कर मैं फोन लगा दे हंव, लेकिन सुन, शादी के नाम में मनोज ला छुट्टी नहीं मिलत हे। मैं इमरजेंसी घर में काम हे, कहेंव त 5 दिन के मात्र छुट्टी में आत हंव, काली आत हंव। आय, 5 दिन के छुट्टी? हाँ। त 5 दिन में बर बिहा कइसे निपटही? अरे, कइसे न करके तो करे लागही। हाँ, हो ले जयमाला शादी। कल आत हे, परसों तो शादी मढ़ा दे ओकर। रात हो, परसों शादी मढ़ाहूं कहाथस। हाँ। पारा परोस के मन ला नहीं नेवत, सगा सोदर ला नहीं नेवतबे तो नहीं नेवतबे। हाँ। पारा परोस के मन ला तो कार्ड ला देबे, जिकर जिकर घर पूछे, तिकर घर तो जाके पूछबे कि नहीं पूछस ते? अरे पूछे तो लागही। कार्ड ला छपवातिस, गांव भर में बांट जातिस, तो छोटे टूरा जब ले हॉस्टल हे तब ले गली गली छुछुआवत। एक काम करत हंव, मैं पहली ना गोलू ल बलात हंव, लेकिन सुन, गोलू ल ते डांट मत मारबे, भले वो हमर नौकर हे, लेकिन हमर दूनों झन बेटा से बड़े हे वो हा। सुनत हस का? मैं अभी बलात हंव, कुछ मत कबे। उसनेच कहिके के मूड में चघाथस टूरा मन ला, तिही बिगाड़बे। ए, गोलू, गोलू। काय ददा, काय गा? काय दई? काय दई कि कहाथस चंडाल, कहाँ गे रहे ते रे? मैं हा, ये बड़ा भारी रोज, ये होत हे। कहाँ होत हे? निकुम में वो। हाँ। वो ला देखे बर गे रहे हंव। हाँ, तुम्हर काम बुता नहीं हे, तोर ददा उसने ओती गली गली छुछुआत रहा हे, ते उसने गली गली छुछुआत रहा, अब महूं जाथंव गली गली छुछुआहूं। ये, तोर ह नी बने दाई। ते हमर घर के धनबोड़ा, तोर ह नी बने। हाँ, मैं धनबोड़ा हंव, कोठी में छाप के रखंव मोला। बोलो। ओए। कुमार जब से हॉस्टल से आय हे, तब से गली गली घूमत हे। अच्छा। एक काम कर, वो जल्दी बुला के ला, काबर कार्ड छपवा जाही वो। हाँ दादा, हाँ। ये कुंवार कार्तिक। ओए! कइसे कहे टूरा? कुंवार कार्तिक। ए बेटा, उसने नहीं कहाबे रे। का बात? ओतका दिन ले कहात रहे हंव। हाँ। ये अभी ये दे मनोज बेटा के शादी तय होय नहीं। हाँ, हाँ। अरे कार्तिक तो हमर समधी के नाम हे टूरा। दई अपन समधी के नाम धर दी। दई 100 रुपया। कतना? 100 रुपया। ये बप्पा ते मोला ब्लैकमेल करत हस। ये बात ला जानतेंव तो 100 रुपया कहाथस टूरा। वो बात ला जानते के ले कइसे करते? कति वाला बात एक दिन में तोर ददा के नाम धर डारे। का नाम हे? मोतीराम पटेल। दई हा ददा के नाम धर दे। अरे! दई ददा के नाम धर दे। 200, 200। ले, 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 मेरे चंडाल तोर बस में रहूं त हमर ससुर के नाम धरवा देबे, तहन 500 कबे। जब हाँ, कुमार। ए गोलू। ओए। अरे भारी खुश दिखत हस यार गोलू। अच्छा, त मोला कुछ नहीं बतास जी। ये अच्छा ना बला थे। चल, चल, चल। ना। या। गोलू ला देखो तो गोलू खुश हे, माँ घलो अब्बड़ खुश हे। ये दे टूरा। काय? एक तेकर से पहिली तैं हमला डिस्टर्ब करस, मैं तोला बता देना चाहत हूँ, तोर ददा के पास जा, हम लोग के पास समय नहीं है। अच्छा। Get out! बाप रे, से का बात हे भाई, भारी खुश हे यार सब झन। चल बेटा, रिहर्सल करबो। ए बाबूजी, बाबूजी। ले चल। बाबूजी, आज घर में देखथों, सब झन बहुत खुश दिखत हे, माँ भी, गोलू भी, अउ आप भी। अउ अइसे कोई खुशी के बात हे जेला आप मन मोला नहीं बतात हो? ए बाबूजी, अइसे का बात हे, महू ला तो बताओ गा। जा ना, मोला पूछो। ये, ओए, देख, समय नहीं है बेटा। हाँ। अच्छा वाला बाजा लगा हे। हाँ। रिहर्सल ला कर डार। हाँ, हाँ, गाना ला मैं गाहूँ। गा देते हैं। नहीं। हाँ। चलो। चलो। कजरा मोहब्बत वाला, कजरा मोहब्बत वाला, अखियों में ऐसे डाला, कजरे ने ले ली मेरी जान। हाय रे मैं तेरे कुर्बान, कजरा मोहब्बत वाला, अखियों में ऐसे डाला, कजरा मोहब्बत वाला, अखियों में ऐसे डाला, कजरे ने ले ली मेरी जान। कतका बेर माँ, माँ, माँ कहत हँव, अपनेच मन के झूमत हस, नाचत हस, गात हस, अउ अइसे का बात हे जेन तैं मोला बतात नहीं हस, अउ खुश होत हस, महू ला बता। तोर ददा नहीं बताइस। तोर ददा नहीं बताइस कथस, तोला पूछथों, बाबूजी करा भेजथस, बाबूजी ले पूछत हँव, फेर तोर मन करा भेजत हे। त का मैं घर में इसने रेतर चढ़ नाचत रहँव? मोर से चंडाल हो तुम, चंडाल हो। अब तोर ददा के मारे मन लगथे, तोर मारे, अब तोर मारे मन लगथे। त काहे बात हे, तेला तो बता माँ। थोड़ा सुखा जा। पानी पी ले। पानी पी ले करत हे। मोला जान दे तो भीतरी दा, हाँ। ए माँ। ये दे बेटा, हाँ। सुनबे के ले तहूँ नामदार। तब बताबे तब ना माँ। तोर बड़े भैया मनोज के शादी तय हो गे हे गा। अच्छा, भैया के शादी तय हो गे हे। अउ ये बात ला तुमन मोला नहीं बतात रहे हो माँ। अतका खुशी के बात ला। बता दे वैसे की। भैया के शादी? ये दे बेटा, हाँ। शादी ह तय हो गे हे। जादा दिन के छुट्टी नहीं मिले, मनोज ला 5 दिन के मिले हे। काली आथे, परन दिन ले शादी ल निपटा देबो, जयमाला शादी करना हे, हलवा जलवनी। तैं काम कर, कार्ड ल छपा के बस्ती में जा बांट दे बेटा। शादी कब होही माँ? 4-5 दिन के अंदर में। परसों हे गा। परसों? ए माँ, मैं तोला एक ठो बात ल बताहूँ करके जल्दी घर आए हँव। का बात हे? माँ, मैं हॉस्टल जाहूँ माँ। ये, हाँ। ओतका मेहनत करके तोला पढ़ात लिखात हन, दिन भर तो पढ़ात हन गा। नहीं जाबे तो कइसे बनही? बिहा जरी बिहान दिन। चल। माँ, मैं ये शादी में नहीं रुक सकूँ, मोला कल हॉस्टल जाना हे, मोर एग्जाम चालू हो गे। का केहे? मोर एग्जाम चालू हो गे, मोला एग्जाम दिलाए बर कल मोला हॉस्टल निकलना हे। तार समस्या हे, घर के मनसे मन के मोला रिस लाग। ये वाला समझदारी नाम के चीज नहीं हे। एकर ददा परबुधिया तो परबुधिया, यहू परबुधिया हो जाथे। तोला घर दुआर नहीं सोहात हे ना। त कइसे अपन पढ़ाई ला मैं बर्बाद कर दूं? मोर एक-एक साल के पढ़ाई में मोर मेहनत बर्बाद हो जाही। मैं एग्जाम दिलाए बर जाहूँ हॉस्टल। बेटा, शादी ह जिंदगी में एक बेर होथे गा, तो पेपर के का होथे, हर साल आथे। ये साल नहीं तो अगले साल देवा। अच्छा, सब पैसा के खेल हे गा। पैसा, मैं पैसा दे के पास नहीं हों माँ। शरम कर रे, तोला का लगथे, तोर 10वीं ला इसने पास होए हँव? हाँ, मैं 10वीं ला अपन मेहनत से पास होए हँव। अउ 3000 तोर प्रिंसिपल ला दे के आए हँव, तेला कोन दिही? त मैं थोरे जानत हँव ना। ये जान दे। किस्मत करके मन भुला दे ये लोग लइका मन। मैं बोल दिया, बोल दिया, बोल दिया, बात खतम, मतलब खतम, नहीं जाना, मतलब नहीं जाना हॉस्टल। बस। सीमा समाप्त, स्पष्ट, माँ बोल दिया, जो बोल दिया। अच्छा, ना मतलब ना, नहीं जाना है मतलब नहीं जाना है। ठीक है माँ, अउ ना ये बात मैं बाबूजी ल बताहूँ, तब बाबूजी मोला कइसे नहीं भेजही, एला मैं देखत हँव। बस, जादा नहीं हाँसे, मोला रिस लागथे। एकर गोठ ला सुनत हस? सुनत हँव। बाबूजी करा जात हँव। ए टूरा जानत नहीं हे। नहीं हे। एकर ददा ला मैं चपक दूँ। मोर बिना इजाजत के हाँ, दाई। टूरा ला कइसे हॉस्टल भेजथे? भेजही। मैं भी देखती हूँ। हाँ, तेजस्विनी ठीक करे। बाबूजी। हाँ कुमार। भैया के शादी तय हो गे हे अउ भैया के शादी होने वाला हे, ओकरे नाम से सब खुश हे गा। हाँ कुमार, जल्दी से कार्ड छपवा के आ जा। बाबूजी, हाँ। मैं कार्ड भी छपवात हँव अउ सब झन ला कार्ड भी बांटत हँव अउ ये खुशी के पल ला मैं छोड़तेंव भी नहीं, लेकिन एक ठो बात आप ला बताना हे बाबूजी। का बात? मैं ये शादी में नहीं रुक सकूँ बाबूजी। नहीं रुक सकत? हाँ। काबर? बाबूजी, मोर एग्जाम चालू हो गे हे अउ मोला एग्जाम दिलाए बर ना कल हॉस्टल निकलना हे। अब मोर साल भर के पढ़ाई हे बाबूजी, आप तो जानत हो, ओतना मेहनत से मोला बाहर में पढ़ात लिखात हो, अब मैं एग्जाम ला नहीं दिलाहूँ, अब फेल हो जाहूँ, तब तो मोर पूरा पढ़ाई बर्बाद हो जाही बाबूजी। तोर एग्जाम चालू हे, काली तोर हॉस्टल जाना हे? हाँ बाबूजी। तो जा ना जी। अब मैं जाहूँ कहत हँव ना, तो माँ मोला मना करत हे, नहीं जा करके बोलथे, तोर भैया के शादी हे, तैं नहीं रहिबे त कइसे बनही कथे। बाबूजी, मोला एग्जाम दिलाना ज्यादा जरूरी हे, मैं जल्दी आ जाहूँ। अब माँ मोर बात ला समझत नहीं, जाके तैं माँ ला समझा। मनोज के माँ, कुमार ला कल हॉस्टल जाना हे। ओहो, पहली वो टूरा आ रही सकते हैं, हाँ। ये ठन बात बता, फिर पीछे पीछे को ठोक, शर्म लगे। मैं बोल दे, बोल दे, नहीं जाना, मतलब नहीं जाना, मतलब नहीं जाना। वाह! बने करिस, अब चल गे हे हमर दाई हा। ठीक करिस, बने करे दादा, इहाँ दबाए दबाए मेकअप कुरिया म तको दबा। गोलू। ए गोलू, ओए। अतका दिन हो गे मोला घर में आए। पहली बार चिल्लाइस हे। काहे करो चंडाल हो? मोला का करे बने, मोला नहीं पूछू। जा ले बने, नहीं जा ले बने। दूर हम बाहिर ले बैठबे दाई, लोटा म पानी। तो कैसे करता रे? ए, टूरा! पानी पीबे? ओए, मैं भैया के बरात जात हूँ, घोड़ा में कहा। मोला बही बरन लाग ए माँ, ये काबर बही बरन चला चला, पानी दे। त का गिलास में तू? वो चला, बिना मारे कर मुंह फेंक के। ए माँ, ते रो मत माँ, मैं ना जल्दी वापस आ जाहूँ। जैसे मोर एग्जाम खतम होही ना, मैं वैसे तुरंत घर आ जाहूँ। सही कहा था। हाँ। त चल, जल्दी जा। अब ये दारी जात हस ना, सबो काम बुता ल निपटा के आबे, दोबारा जाना मत पड़े। माँ, ये मोर पढ़ाई के लास्ट साल हे, एकर बाद तो मैं घर में रहूँ। चल, लूट लाट मत कर, चल। ए, ओए, जाके पहली पापा लग नहीं पारे, मले का तनी, तनी जाना। आ बेटा। ए लाटा, माँ, मैं उतना अच्छा काम पर जात हूँ अउ तैं मोला आशीर्वाद देबे ना, तो मोर हर काम सफल। कुमार। हाँ माँ। जा के लिए एक ठन काम कर देबे। बोल ना माँ। एक बार लगा वीजा कर तनी। रिस लाग गई चंडाल का देखे। ये लग खेत रे खाली निकाल दे। ये रही तो मैं कबो सुनी ढानी रे, सब काम टोटा के फांसी कर दे। काय करत रहिस रे ओकरा? मैं पाँव परत हूँ बाबूजी। पाँव परत बाबूजी। अरे यार। ए मोर काम लो पूरा बिगाड़ दी माँ। ऐसे का यो रेंग लुट लाट मत, जल्दी जा। माँ, पाँव परत हूँ बाबूजी। माँ, ते मोर आधा सामान मला जोर दे, मैं आधा जोर दे। मैं तो अड़सा रांधे। ए माँ, ओला तो मैं ज्यादा करता हूँ। चल, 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 जल्दी चल। गोलू। ओए। कुमार तो हॉस्टल चल दिस। अच्छा। परसों शादी हे। हाँ, हाँ, हाँ। सुना था, तो घर के काम काज ला कोन कर? एक काम कर। हाँ। जाते हैं, बहू मला लेके आ। अच्छा, अच्छा, जाओ दादा। हाँ, हाँ। जल्दी लेके आ। हाँ। वा रे मन मोहनी तैं मन ल मोर मोहि डारे। वा रे मन मोहनी तैं मन ल मोर मोहि डारे। मन ल मोहि डारे, मन ल मोहि डारे, मन ल मोहि डारे, यो तन ल घुरई डारे। वा रे मन मोहनी तैं मन ल मोर मोहि डारे। वा रे मन मोहनी तैं मन ल मोर मोहि डारे। देखत हस कुमार ला, मोला सुबह 10 बजे के बुला ले, पर अभी ले ओकर पता नहीं, पता नहीं ये लड़का कहाँ होही। आज तो आवन दे, मैं ओकर संग बातेच नहीं करंव, हमेशा मोला ऐसे इंतजार करवाथे। आज आ, फिर बतावत हंव मैं तोला। चल, अब हॉस्टल तो जात हंव, लेकिन जाए के पहिली अपन मयारू ला तो बता दूं, नहीं तो फिर वो नाराज होके बइठे रही, बोलही कि कुछ नहीं बताइस, अउ कहाँ चल दिस कुमार ह करके। अब एला तो मैं बलाए रहे हंव, अउ आहे कि नहीं आहे, तो ककरो पता नहीं हे। अरे, ये तो यहीं खड़े हे। पूनम, ये पूनम। कुमार, तैं आ गे जी? हाँ जी। चल हट, जा, मैं तोर साथ बात नहीं करंव, हाँ। काबर बात नहीं करस यार, काबर नाराज हो गे हस? अरे, ऐसे कोनो इंतजार करत हे का? अरे यार, मैं थोड़ा बिजी हो गे रहेंव ना, ओकरे सेती मोला लेट हो गे। ऐसे का? हाँ। अब कुमार, तैं मोला कुछ जरूरी बात बताहूं बोले रहे ना? मैं वही जरूरी बात ला तो तोला बताए बर आए हंव पूनम। तो जल्दी बता ना। जल्दी बताऊं? हाँ। अब तोला एकदम जल्दी हे, जबकि मोला जल्दी होना चाहिए यार। अच्छा, त तैं कुमार, हाँ? ये बेग ला लेके कहाँ जावत हस? अच्छा, बेग ला लेके? ए पूनम, मैं तोला बताए बर बताहूं, लेकिन तैं नाराज नहीं होबे ना पूनम, तब मैं तोला बताहूं यार। का? हाँ। अच्छा बाबा, चल बता, मैं बाद में सोचहूं नाराज होए के बाद। पूनम, मैं ना हॉस्टल जात हंव जी। का? हे भगवान, जब देखबे त खाली पढ़ाई, पढ़ाई, कतना पढ़ लिख के काय कर लेबे तैं ह? अरे त का पढ़ाई लिखाई के छोड़ दूं, मोर एग्जाम चालू हो गे यार, मैं एग्जाम दिलाए बर हॉस्टल जात हंव, अउ जैसे मोर एग्जाम खतम होही ना, वैसे मैं घर आ जाहूं। अच्छा ठीक हे बाबा, तोर पढ़ाई ला मैं नहीं बिगाड़ंव, अउ तैं जाना चाहत हस ना, तैं जल्दी जा अउ जल्दी वापिस आबे। अरे पूनम, मैं जल्दी एग्जाम दिला के जल्दी वापस आहूं अउ घर आके ना माँ बाबूजी से बात करके तोर हाथ मांग के तोला अपन दुल्हन बना के अपन घर लेके जाहूं। काबर हम तो एक दूसर ला सच्चा दिल से जो चाहत हन ना पूनम। हाँ जी। तो पूनम। का? अभी मोर गाड़ी ना 2 मिनट अउ बचे यार, ये 2 मिनट ला अउ मैं तोर साथ बिताना चाहत हंव। का? हाँ। गाड़ी लेट हे, त ए जी, हमन ए मेर काबर खड़े हन? चल ना, ओमे जाके छांव म बइठ के कुछ बात करबो। अच्छा, छांव म जाबो? हाँ। ले चल। चला। हे, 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 हे। ला, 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 ला। एक झलक मा मोला दीवाना बनाए, मया होगे रे पूनम। मया हो गे ना। मया हो गे रे तोर संग, मया हो गे ना। मया हो गे रे तोर संग, मया हो गे ना। पहली नजर मा गोरी जादू चलाए, एक झलक मा मोला दीवाना बनाए। मया हो गे रे जानो, मया हो गे ना। मया हो गे रे पूनम, मया हो गे ना। कारी कारी काजरिया जइसे आँखी के कोर वो, मोहनी जड़े हे जइसे आँखी पोर पोर वो। ओ हो हो हो, कारी कारी काजरिया जइसे आँखी के कोर वो, मोहनी जड़े हे जइसे आँखी पोर पोर वो, मोहनी जड़े हे जइसे आँखी पोर पोर वो। बेनी म झूले तोरे जइसे गोंदा फूल वो, हिरदय म रानी मोरे गड़े वइसे सूल वो। मया हो गे रे तोर संग, मया हो गे ना। मया हो गे रे तोर संग, मया हो गे ना। मया हो गे रे पगली, मया हो गे ना। मया हो गे रे जानो, मया हो गे ना। पूनम। काई जी? अब मोर गाड़ी के समय हो गे यार, मैं जल्दी जात हूँ। अच्छा तैं जा, मैं भी घर जावत हूँ, लेट होही त मोर भैया मोला गुस्सा करही। ठीक है, तैं मोर इंतजार करत रहिबे पूनम, मैं ना जल्दी वापस आहूँ। हाँ। अब हम दोनों शादी करके। बाय। चल, मोर बेटी के तो शादी होवइया हे, अउ समधी मन म आज ला वादा भी कर डारे हूँ, अउ बरतिया भी आने वाला हे। मोर बेटी कहाँ गिस हे, तेला बुलान दे। बेटी तुलसी, कहाँ गे वो? काय बाबूजी? कहाँ गे रहे हो? बाबूजी, मैं तो अपन सहेली मन घर डहन घूमे ला गे रहे हूँ गा। देख बेटी, हाँ। तोर शादी होवइया हे, बरतिया भी आने वाला हे कल। कइसे बोलथस बाबूजी? मैं तो आगे के पढ़ाई ला अउ करूँ कहिके सोचत रहे हूँ बाबूजी, लेकिन आप तो मोर सीधा शादी के बात करत हव गा। देख बेटी, गरीब मनसे मैं कतक पढ़ाई सकूँ, जतका पढ़ डारे ओतका ठीक हे। अउ तोर शादी मैं ह मोर दोस्त के बेटा के साथ तय कर देंव। अउ बरतिया भी कल आने वाला हे, अउ हमन गरीब मनसे जानत हस, हम धूमधाम से शादी नहीं कर सकन, इसे जयमाला शादी करबो। बाबूजी, बचपन से तो मोर माँ के ममता ला नहीं जाने बाबूजी। छोटे ले बड़े करके आप मन मोला शिक्षित करे हो बाबूजी, पढ़ा लिखा के। तो बाबूजी, आप मन के मैं बात ला नहीं काटत हूँ। आप मन ये तुलसी के लिए जो भी फैसला लूहू ना बाबूजी, वो फैसला से मैं मंजूर हूँ बाबूजी। ले, ठीक हे बेटी। भैया ला आथे कथे मनोज भैया दिखत नइ हे, अउ हमर ददा ह अतका बेरा मोला भेजे हे। कति गाड़ी में उतरे हे, फूसफूल में उतरे हे, धुन पछेंदर में उतरे हे, नहीं, 112 गाड़ी में आत होही वो। ठीक, ठीक, जाके देखना चाही मोला। ठीक, ठीक। भैया, आगे भैया। हाँ, आगे हो। चल भैया घर। हाँ भैया। कतका बेरा ले देखत हों मैं हा तोला बड़े भैया, तैं तो दिखबे नहीं करत रहे। हाँ। अरे यार, तैं ना खोजत रहे, मैं तो आगे में रहे हूँ, अगले वाला में। अच्छा भैया, चल आ जा। आओ, चल, चल। बबर गरू, इच मन सके दादा, बॉर्डर में अतका गरू ल धरे रथे। हाँ। दादा! हाँ, गोलू। आगे न दादा। आगे? आगे ना, आगे, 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 आगे। खुश रह बेटा। ओ, बढ़िया, बढ़िया, मनोज। हाँ बाबूजी। रस्ता में कोई प्रकार के तकलीफ तो नहीं होइस ना? नहीं बाबूजी, कोई प्रकार के तकलीफ नहीं होइस। बहुत अच्छा से आए बाबूजी, यहाँ तक आए बर मोला कोई प्रकार के तकलीफ नहीं होइस। ठीक है बेटा, चल घर तरफ, फ्रेश होके आबे, चल। हाँ बाबूजी। ये तो इच मौका हे, मायन मड़वा जागे के। दाई अउ मैं जाग जाथन, दादा हा तो भैया तैयारी करे गे हे। दाई वो, ये महतारी। ओए। आ माया। काय टूरा? आ, आ, आ। ये दाई काय रे? ये दे, भैया आ गे। भाई, मनोज आ गे। आ गे, आ गे। कहाँ गिस रे? वो हा घर गिस हे। तेकर ला मैं उसरा दे रथन कथों मायन मड़वा ला। काला? मायन मड़वा। मायन मड़वा? हाँ। अउ रात होए, हाँ? त मायन मड़वा ल दुए झन नाचबो। हाँ, वो मला कथा। अउ तोर दुनो भूरा बिच्छी मन कहाँ जाही? हाँ। ठीक, ठीक, ठीक। पानी टंकी। वाह। काय नाम हे टूरा? पानी टंकी एक झन के, ये दे पानी टंकी। हाँ, मैं पानी टंकी हूँ। गांव भर के मन आही अउ नल ला चालू करके पीही कहात होबे ना। रात दिन हमन काम करत हन, काम करत हन, तिहा पोरो, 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 पोरो चिल्लाइचे वो इकर मन के रात दिन। ये भूरी बिच्छी। हाँ, ये देखा ना भूरी बिच्छी। हाँ, मोर नाम तो भूरी बिच्छी हे। रात कनक तोला मारहूँ डंक। पाँव ला तो पर पहिली। जय हो, जय हो, जय हो। नहीं, पाँव पर तो जय हो, जय हो, जय हो। चलो तो, दई के भी पाँव ला जल्दी परो, जल्दी, जल्दी। काच के पातुर रे, ये मन हा। पाँव परत हँव वो। रात दिन पाँवेच परई में मर जाबो, पाँव परत हँव माँ। लखन के बुता कर देवाथे, हमन ला उसरात नहीं हे। सारी काम बुता परे रथे दई। काम बुता। ये, ओए, तोर दादा आए तेकर पहिली मड़वा ला नाच डारथन दई। दई का सुंदर। चलो। सही में माँ। सुन या माँ। काय या? अइसे गाना गाबे। कइसे? अइसे गाना गाबे, मोर तन मन हा, मोर अंतस हा डोल जातिस, अइसने गाना गाबे या। वाह, उसने मैं अब्बड़ अकन जानथों बेटी। ले त गा दई गा। रहा ना वो मोला ये पर जगह बनान दे। चलो, रेडी हो गए हो का? हाँ। ये कंकालिन मोरे माया हो चंडालिन मोरे माया, कंकालिन मोरे माया हो चंडालिन मोरे माया, तोरे बर बिछिया बनाए हो देवी कालिका, चलो देवी गंगा स्नान हो माया मोर, चलो देवी। ये काय हुआ? ये गोलू। अरे, अपन के घर वाला के नाम धरी गोलू। तोर दाई ला सरम नहीं लागे, हैं? हैं? का मायन मड़वा में, हैं? वहाँ का कथे चढ़ वाला गाना गाय के होता बढ़िया, बढ़िया चढ़ वाला गाना गाती तई, हैं? त का पाए वहाँ मोला? हम सरी उपास हन बिहना ले मौर सब के देख ले कर गोठ है, एकर एक गाना ला। ये टूरा, ओए। ई भेदो ला चढ़थे। येला चैत चैत में चढ़थे, कुआड़ में नहीं चढ़े। हाँ। त पहले नहीं बताते चंडाल। ले अपने चढ़ वाला गा, चढ़ वाला। चढ़ वाला। ओला पहले नहीं को। ले गा, जल्दी गा। चलो। मोरे सा ना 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 मोहा। ए दे हमर लाज बचा ले मगा। ये दे भरे सभा दरबारी मगा। एक समय के बात रागी। का ये दाई? गदा ला धर के दौड़ाना लागे भाई। नारे, नारे, ना, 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 नारे। ये ले, ये ले, ये ला धर ना, या तीजन बाई, दूजन बाई के बहिनी, चौथन बाई। मड़वा में बने मलही गाना गाती दई, त काय वा तीजन बाई ला जा धर ले तोर तमुरा ला, अउ ये ते करा शुरू करबे, अउ उड़ीसा में जाके खतम करबे, बने मिल जाही तोला। मोर यद नहीं गाय। यद नहीं गाय कहा, अइसने गाना लगाही या? त का गाना गाथे? तू मने मने ये ले लगे रहिथे रे, गाते जा बने ददरिया ला बताओ। मैं यार गाबे नहीं करो, जा तू। ले गा भाई, गा, मैं नहीं गा, वो गा दे, वो ए मम्मी गा दे, वो गा। जा देख बे, लइका तैयार होइस नहीं। हाँ, हाँ, हाँ। एकर मन के मुंह नहीं देखो, जल्दी कर, मुख लटार बियाल करके। वहाँ रहो, ले आ, भैया। मैं नाच पानी टंकी, सामान मन ला। ये दे देखे, ये टूरा आय बारे, ए! कस रे चंडाल? कइसे? तोला लइका ला संभलाय बर केहेंव त ते मटमटा जाथस। अउ ये का सब यार कर? पहिराय तो हों। अतरे, बने पहिरा ना टूरा अउ रे। हाँ, अच्छा। अउ पहिराय बर। ये काम कर बेटा। कइसे? जा उतई ले, ले लान एक गाड़ा, अउ लदा के मोर लइका ऊपर। चंडाल, ओला सीधा करके पहिना, ये तोर ददा के। ये मोर ददा के? हाँ। ये अइसे। ये दे दई, मोर लइका बड़ सुंदर गा। ई रूप में देखे बर तो मोर आँखी तरसत रहिस रे, मोर कुंदरू। ये गोलू, मैं तोला नहीं देखत हँव बेटा, अब्बड़ सुंदर दिखत हस रे, मोर लइका रे, ये मोर लइका। तैं ह ददा लइका कहि डारिस। इकर मन के चक्कर में मर लगबे, वो एक दिन में नहीं रहतिस। तू बता दे कइसे करबे? ले चल, अब्बड़ बेरा होवत हे कथिया, चल जल्दी चल, जल्दी जल्दी कहा, बस समय नहीं मिलत हे कथिया। गोलू, ओए। ले बेटा, जल्दी जाओ। हाँ, हाँ, हाँ। देख, हाँ। समधी महाराज के हे, ज्यादा ताम झाम नहीं कर सको, हाँ, गरीब आदमी हो, ऐसे के नहीं, हाँ, हाँ, हाँ। त जतको जल्दी हो सके जयमाला शादी तो हे बेटा, हाँ। अलवा जलवा अपन कर लूहू, हाँ, हाँ। अउ बहू ला घर में ले लान। हाँ, दाई, हाँ, नहीं? हाँ। हाँ, ले। बहू, तहूँ मन चल दो, हैं? हाँ, ले जाओ। जल्दी आहू। हाँ, हाँ। जल्दी आहू। तोर बरात लाहूं वो, तोला दुल्हन बनाहूं वो, गोरी गोरी हाथ म मेहंदी रचाई रहिबे ना, लाली लाली जोड़ा म घूंघटा सजाई रहिबे ना, गोरी गोरी हाथ म मेहंदी रचाई रहिबे ना, लाली लाली जोड़ा म घूंघटा सजाई रहिबे ना। गोलू। ओए। ये बरतिया भांटा आगे। हाँ, आगे, आगे, दादा, आगे। जा समधी महाराज ला खबर कर दे। हाँ, हाँ, हाँ। बरतिया आगे करके। हाँ, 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 दादा, हाँ, दादा, हाँ, दादा। बरतिया आगे जी? आगे दादा, आगे, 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 आगे। हाँ, हाँ, हाँ। त फटाका वटाका फोरे के नहीं जी, तो सुना। चलो, आओ, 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 आओ। या, या। जोहार समधी महाराज। देखो समधी महाराज, मोर तो बेटी अउ मैं एके झन हों, मोर आगू पीछू तो कोई नहीं हे। त वो दोनों झन लड़की ले भेजते, मोर बेटी ल तुलसी कर तैयार करके लानती। बोलो। ओए! ए, बहू मन ला भाई। हाँ, हाँ, हाँ। जाओ, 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 जाओ। खनकावत चूड़ी अउ छनकावत कंगना, खनकावत चूड़ी अउ छनकावत कंगना, आबे वो गोरी आबे मोरी अंगना, आबे वो गोरी आबे मोरी अंगना। बोलो। ओए। जयमाला शादी करना ना? हाँ, हाँ, हाँ। जल्दी से कर। हाँ दादा, हाँ दादा, हाँ दादा। वरमाला को दीजिए, लेट मत कीजिए। सियावर रामचंद्र की जय। बड़े मन के पाँव पर लेवो। खुश रह बेटी, खुश रहो। खुशी रह बेटी, खुशी रहो। समधी महाराज। हाँ महाराज। अब ओकर तो माँ नहीं हे, मैं मुही चला तो ओकर माँ चाहे बाप दोनों हो एके। अब मैं तो ओकर माँ रहती तो कुछ ओकर तैयारी करती। अब मैं एक झन ओकर बाप का करूँ? अब मोर बेटी से जो भी गलती होई तेला तेहा अपन बेटी समझ के माफ करबे महाराज। अब मोर तरफ से मैं कुछ दे ले नहीं सकूँ, काबर गरीब मइनसे हों ते जानत हस। समधी महाराज, आप मन कथो मैं मोर बेटी ला कुछ नइ दे सकंव कहिके। महाराज, आप मन अपन बेटी ला जन्म तो दे हो, जन्म दे करके पढ़ाए लिखाए छोटे से बड़े करे हो, अउ अपन करेजा के टुकड़ा हमर घर के बहू के रूप में दे हो महाराज। समधी महाराज, बेटी बेटा से बड़े कोई संपत्ति होथे का? सबसे बड़े संपत्ति हमर बेटी अउ बेटा हरे। महाराज, अपन सबसे बड़े संपत्ति ला दे के आप मन कथो कि मैं कुछ नइ दे सकंव करके। महाराज, अइसे मत बोलो, जल्दी बिदाई के तैयारी करो। गाँव तरिया के ठौर कहाँ हे, छिन मा डेरा उजड़ जाथे। ओ बेटी बहू के मान जिहाँ हे, जिनगी बने गुजर जाथे। बेटी, मैं का करों बेटी, तोर माँ भी नइ हे। जा बेटी, तैं जा। तोर सास ससुर ला माँ बाप जइसे राखबे बेटी, तोर पति ल तैं देवता मानबे। बाबूजी। अब जो भी गलती होही तेला तैं ओकर मन के माफ करबे बेटी। तैं भी अपन ख्याल रखबे ना बाबूजी। पहुना होगे वो बेटी, सगा होगे। पहुना होगे वो बेटी, सगा होगे। पहुना होगे वो बेटी, सगा होगे। चुटकी भर सेंदूर म बेटी, चुटकी भर सेंदूर म बेटी, होगे हे आज पराये। ददा गोता अउ घर अंगना ले सबले तैं दुरिहागे। ददा गोता अउ घर अंगना ले सबले तैं दुरिहागे। ददा गोता अउ घर अंगना ले सबले तैं दुरिहागे। गोलू। ओए। तोर दाई ले बला। हाँ। दाई। का तोर दाई ह तो नहीं, वो बूंदी अउ रसगुल्ला ल खातेच होही। अरे वो! महतारी। ए माँ। मम्मी। का टूरा? आगेन दाई, आगेन, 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 आगेन। सबो बने बने निपटिस? बढ़िया, बढ़िया निपटिस। हाँ, हाँ, हाँ। ए, कहाँ हे बेटा? उठे, उठे। ए दाई, ए गोलू, ओए। बहू ला देखहूँ रे। बहू ल देखबे? हाँ। हाँ, ये दे। तीन तीन बहू, कति बहू ल देखबे? कहाँ रहे खाटा केड़ी? एला देखा था, मुठा भर मांस नहीं, अउ अइसे अइसे का पर आप लगा ना कब तो बता। काला मांस रही वो, काला मांस रही। घर के काम ला तो हमन करत हन, अपन खात हे अउ मोटात हे। बॉडी मेंटेन कर रही हूँ, कहाथे देखे। हाँ। हो जाथे वहाँ, हुर, हुर। खाएंगे, खाएंगे, अपना खाता है, किसी की मांग के नहीं खाते। ये बात को छोड़िए, उधर ध्यान दीजिए। देख। हेलो। हेलो। हाँ जी। आप कौन? मैं मनोज के पापा बोल रहा हूँ। अच्छा, आप मनोज के पापा बोल रहे हैं? हाँ जी। मैं आर्मी ऑफिस से बोल रहा हूँ। हाँ, बोलिए सर। मनोज जी घर पर है क्या? हाँ, मनोज घर पे हैं। हाँ, उसको फोन दीजिए तो। जी, मनोज। हेलो, हाँ सर। हेलो मनोज। हाँ सर। सीमा पर जंग छिड़ चुका है मनोज, आपको तुरंत आना होगा। हाँ सर। जिस अवस्था में हो, उस अवस्था में तुरंत आओ। जी सर, मैं फौरन निकलता हूँ सर। ठीक है। हाँ सर। बाबूजी, मोर ऑफिस से कॉल आए हे बाबूजी, मोला तुरंत बुलाए गे हे बाबूजी, अभी मोला तुरंत निकलना पड़ही। अच्छा, अभी जाना है बेटा? हाँ बाबूजी। मनोज के माँ। का होगे जी? मनोज के ऑफिस का इमरजेंसी कॉल हे, मनोज ला अभी जाना पड़ही। कइसे बात करथो जी? बेटा बाबू घर के मुंहटा में अचानक आके अभी खड़ा होही तो अचानक मनोज ला भेजबो का, तो कइसे भेज देबो? मनोज के माँ। का ही सही रही जी, बहू अभी घर के मुंहटा ला खुंदे नइ हे, अचानक मनोज ला भेज देबो तो तुलसी का सोचही? मनोज के माँ, मनोज के कमांडर साहब के फोन हे। मनोज जिस हालत में हे, जिस अवस्था में, तुरंत अभी वापस आ कहाथे, ओला अभी तुरंत वापस जाना पड़ही। तुमन कहीं कहो मनोज के बाबू, मनोज ला भेजे बर मोर मन नइ मानत हे जी। मनोज के माँ, जब मनोज इंडियन आर्मी में भर्ती होके जात रहिस, ते बिदा करे के समय में का कहे, मनोज, आज के बाद मैं तोर एक माँ नहीं, आज के बाद तोर दो माँ हे, एक भारत माँ, एक मैं। जब भी मोर भारत माँ में विपत्ति आही, जब भी मोर भारत माँ में कोई संकट आही, मोर परवाह मत करबे, पहली, सबसे पहली भारत माँ के रक्षा करबे कही। आज जब मोर भारत माँ में कोई संकट आए हे, मोर भारत देश विपत्ति में हे, तो मनोज, मैं जाए बर रोकत हस। मैं तुंहर बात ला समझत हंव मनोज के बाबू, लेकिन मोला मनोज ला भेजना सही नहीं लागत हे जी। ये माँ, सुन ना माँ, ते तो अतना भैया ला पढ़ाए लिखाए हस ओ, देश के रक्षा करही करके, त जावन दे ना माँ भैया ला, आही त हमन हा विधि विधान ला कर लेबो, आही त। मोर मन तो नहीं रहिस हे बहू, लेकिन अगर तुम्हर सबो झन के ही विचार हे, तो जान दे मनोज ला। मनोज। हाँ माँ। जाए बर तो जात हस बेटा, लेकिन जल्दी लहुट के आ जाबे गा। हाँ माँ, मैं जल्दी अपन काम खतम करके जल्दी लौट के आ जाहूँ माँ। मनोज, ऑफिस में पहुंचते ही फोन लगाना बेटा, ठीक है? हाँ बाबूजी। बोलो, मनोज ला बस स्टैंड छोड़ के आ। हाँ। तुलसी। काय माँ? तैं हमर मन के बात से नाराज थोड़ी हस बेटी। तैं कइसे बात करथस माँ? मैं भला आप मन के बात से नाराज काबर होहूँ माँ? आप मन तो मोला पढ़ा लिखा के शिक्षित करके एकर लिए आर्मी ऑफिसर बनाए हो माँ, ताकि ये देश, ये भारत माँ के रक्षा करे करके माँ। उकर मन के फर्ज बनथे कि ये देश, ये भारत माँ के रक्षा करना। अउ रही बात ये विधि विधान के माँ, जब ओमन ऑफिस से छुट्टी लेके आही, तो ये विधि विधान ला फिर से कर लेबो। तुलसी। हाँ माँ। आज ये बात ला बोल के तैं मोर मन के बहुत बड़े बोझ हल्का कर देस बेटी। का होगे, मनोज ला अचानक जाना पड़ गे त ओकर आए के बाद पूरा नियम विधि विधान ला फेर एक बेर करबो। तब तक तैं मोर घर में मोर बहू नहीं, मोर बेटी बन के रहिबे। ठीक हे माँ। चल तुलसी। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।